बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुबह और शाम ये दुआएं पढ़ लें। इन दुआओं के पढ़ने से अल्लाह ताला राज़ी होगा और आपके तमाम काम बरकत के साथ पाए तकमील तक पहुँचेंगे और आपकी तमाम परेशानियां ख़त्म हो जाएंगी। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तुंजीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात व तक़दी लना बिहा जमीअल हाजात व तुतहिरुना बिहा मिन जमीइस सय्यिआत वतरफ़अना बिहा इंदक अला दरजात वतुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फिल हयाति व बअदल ममात। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि व ज़ीनत अर्शिहि व मिदाद कलिमातिहि। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़। अल्लाहुम्मा आफ़िनी फ़ी बदनी। रज़ीतु बिल्लाहि रब्बन व बिल इस्लामि दीना व बिमुहम्मदिन रसूलन नबिय्या। ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनल ज़ालिमीन। अस्तग़फिरुल्लाह सुब्हानल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। ला इलाहा इल्ला हुवल हलीमुल करीम। अल्लाहुम्मा अंत रब्बी ला इलाहा इल्ला अंत। सुब्हानल्लाहिल अज़ीम व बिहम्दिहि ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार। अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हु। इन्नल्लाहा अला कुल्लि शैइन क़दीर। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि सुब्हानल्लाहिल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तुंजीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात व तक़दी लना बिहा जमीअल हाजात व तुतहिरुना बिहा मिन जमीइस सय्यिआत व तरफ़अना बिहा इंदक अला दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फिल हयाति व बअदल ममात। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि व ज़ीनत अर्शिहि व मिदाद कलिमातिहि। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़। अल्लाहुम्मा आफ़िनी फ़ी बदनी। रज़ीतु बिल्लाहि रब्बन व बिल इस्लामि दीना व बिमुहम्मदिन रसूलन नबिय्या। ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनल ज़ालिमीन। अस्तग़फिरुल्लाह सुब्हानल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। ला इलाहा इल्ला हुवल हलीमुल करीम। अल्लाहुम्मा
ربي لا إله إلا أنت سبحان الله العظيم وبحمده لا حول ولا قوة إلا بالله اللهم أجرني من النار أستغفر الله الذي لا إله إلا هو إن الله على كل شيء قدير سبحان الله وبحمده سبحان الله العظيم اللهم صل على محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك على الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات سبحان الله وبحمده عدد خلقه ورضا نفسه وزينة عرشه ومداد كلماته أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق اللهم عافني في بدني رضيت بالله ربا وبالإسلام دينا وبمحمد رسولا نبيا لا إله إلا الله لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين أستغفر الله سبحان الله الحمد لله الله أكبر لا حول ولا قوة إلا بالله لا إله إلا هو الحليم الكريم اللهم أنت ربي لا إله إلا أنت سبحان الله العظيم وبحمده لا حول ولا قوة إلا بالله اللهم أجرني من النار أستغفر الله الذي لا إله إلا هو إن الله على كل شيء قدير سبحان الله وبحمده سبحان الله العظيم